नमस्ते, नमस्कार, राम राम। में तुं'दा अपना भ्राऽ के आर जवाल अपने यूट्यूब चैनल सफीदा डोगरी च तुं'दा सारें दा सुआगत करना ते तुं'दे कन्नै अज्ज इक अच्छी नेही गल्ल करने दा मन बनाए दा, उसी सांझा करना चाह्न्नां। दोस्तो, अज्ज दी मेरी जेह्ड़ी एह् वीडियो ऐ, में इस वीडियो दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै गल्ल करना चाह्न्नां। अज्ज दी जेह्ड़ी मेरी वीडियो ऐ, एह् विद्यार्थी जीवन उप्पर ऐ। साढ़ा विद्यार्थी जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् जिंदगी गी कि'यां सफल बनाई सकदा ते किन्ना लाजमी ऐ। असें अपने बच्चें गी जरूर विद्यार्थी जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् देना चाहिदा। असें सारें पैह्ल करनी चाहिदी कि अपने बच्चें गी स्कूल छोड़ियै ते उ'नेंगी विद्यार्थी जीवन दा अनुभव जेह्ड़ा ऐ, ओह् करवाना चाहिदा। विद्यार्थी जीवन केई अच्छियां गल्लां जेह्ड़ियां न, ओह् सिक्खने गी असें दिंदा ऐ ते जेह्ड़ा साढ़े जीवन च कम्म औंदा ऐ। और इस जीवन यात्रा च विद्यार्थी जीवन गै इक अहम रोल जेह्ड़ा ऐ, ओह् अदा करी सकदा। कुछ गल्लां जेह्ड़ियां में विद्यार्थी जीवन उप्पर अज्ज तुं'दे सामनै रक्खना चाह्न्नां। उम्मीद करना कि एह् तुसें सारें गी गल्लां चंगियां लग्गन। जरूर इं'दे उप्पर अमल करना, अपने बच्चें गी प्रयास करना समझाने दा ते स्कूल च जरूर पाने ते अपने फर्ज गी जरूर नभाना ऐ। पैह्ली गल्ल, विद्यार्थी जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् सादा ते अनुशासन आह्ला होना चाहिदा। एह् असें अपने बच्चें गी गल्ल जरूर सखानी ऐ ते अस इक अध्यापक होने दे नातै असें बी एह्दे उप्पर जरूर अमल करना ऐ। जिन्ना सादा ते सिंपल जेह्ड़ा साढ़ा विद्यार्थी जीवन होग, उन्ना गै साढ़ा भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् मजबूत होना ऐ। दूई गल्ल, विद्यार्थी जीवन च सच्च बोलना ते निक्के बड्डे दी गल्ल गी मनै कन्नै सुनना मजबूती प्रदान करदा ऐ। एह् जदूं साढ़े मनै च चीज बैठी जाग जां साढ़े जीवन च एह् आई जाग, तां अस चंगी चाल्ली अपने जीवन दा निर्वाह जेह्ड़ा ऐ, ओह् करी सकगे। त्री गल्ल, विद्यार्थी जीवन च बडलै सवेला उट्ठना ते एह् आदत पानी कि सैर सपाटा करना, जेह्ड़ा सेह्त आस्तै बड़ा गै लाजमी ऐ ते असेंगी अच्छा तंदरुस्ता होंदे होई इक नरोआ जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् असेंगी थ्होई सकदा ते असें अपने जीवन च अच्छी चाल्ली निर्वाह करी सकने। चौथी गल्ल, टैमै उप्पर उट्ठना, स्कूल जाना, मिले दा स्कूलै दा जेह्ड़ा थ्होए दा कम्म होंदा, ओह् करना, याद बी करना, लिखना बी ते पढ़ना बी। जीवन गी इक ऐसी राह् उप्पर लेई औना ताकि असें जेह्ड़ी बी असाइनमेंट थ्होऐ, जेह्ड़ा बी कम्म थ्होऐ, उसी अपने मन कन्नै लाना ऐ ते ओह्दे उप्पर चंगी चाल्ली गौर करियै उसी बखूबी अंजाम देने दा प्रयास करना। पंजमी गल्ल जेह्ड़ी जीवन च, विद्यार्थी जीवन च लाजमी ऐ, निक्के बड्डे दी इज्जत करना, सारें कन्नै चंगे बोलना ते अच्छे विद्यार्थी गी इक पहचान बनाइयै रक्खना कि ओह् सच्च बोलदा, समें उप्पर उठदा, समें उप्पर स्कूल आंदा ते जंदा ते माता पिता दा, बड्डें दा मान सम्मान करदा। एह् ओह्दी इक नशानी बनी दी र'वै, जेह्ड़ा असें सारें अपने बच्चें च पाना ऐ ते बच्चें जेह्ड़े स्कूल जा करदे न जां जि'नें जाना ऐ, उं'दे च एह् गल्ल जरूर लेआने दी कोशश करनी ऐ कि विद्यार्थी जीवन ही इक ऐसा जीवन ऐ जेह्ड़ा असेंगी सफल जिंदगी देई सकदा। अगली गल्ल, विद्यार्थी जीवन हर माह्नू गी नसीब होना चाहिदा तां कि ओह् बड्डा होइयै देश दा अच्छा नागरिक बनै, अच्छा ते मजबूत परिवार सुधारक बनै, समाज सुधारक बनै ते अपने जीवन गी इक सरल तरीके कन्नै जीने आस्तै नींह् पत्थर रक्खै, ताकि ओह्दा औने आह्ला भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् मजबूत होई जा। अंत च मेरा सनेहा सारें गी एह् ऐ कि आओ, सारे जने अपने बच्चें गी विद्यार्थी जीवन दियां अच्छियां गल्लां, अच्छियां आदतां देने दा प्रयास करचै ते उ'नें सारें गी स्कूल पाचै। जेह्ड़े पा दे न, उ'नें बी कुछ चंगियां गल्लां सिक्खने ते सखाने दा मौका देचै ते जेह्ड़े पाने न, उं'दे उप्पर बी अस विश्वास करचै कि साढ़े बच्चे अच्छे होइयै अपना जीवन अच्छे तरीके कन्नै जीङन। में उम्मीद करना एह् सारियां गल्लां तुसें गी चंगियां लग्गियां होनियां। प्लीज एह्दे उप्पर अमल करना, अपने बच्चें गी अच्छे संस्कार देने, स्कूलें च पाने, ते हर स्कूल च इक विश्वास होंदा ऐ कि ओह् अच्छी शिक्षा देने दा प्रयास करदा ऐ। तो माता पिता ने सारें विश्वास करना चाहिदा। एजुकेशन जेह्ड़ी ऐ ओह् लाजमी ऐ, सारें गी मिलना चाहिदी। बच्चें दा अपना राइट ऐ, अपना हक ऐ, असेंगी ओह्दे कोला वंचित नेईं करना चाहिदा। अगर तुसें गी एह् वीडियो चंगी लग्गी ऐ, प्लीज शेयर ते सब्सक्राइब जरूर करनी, जिस कन्नै होई सकदा बड़े हारे बच्चे, बड़े हारे साढ़े पेरेंट्स इस वीडियो गी सुनियै एह्दे उप्पर अमल करङन ते अपने बच्चें गी स्कूल पाङन ते ओह् एह् चीज जरूर समझन कि असें अपने बच्चें गी इस बेसिक शिक्षा कोला दूर नेईं रक्खना। जै हिंद, जै भारत।